जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हों खबर छत्तीसा म। आघू बाढ़थन अउ डालथन खबर मन म नजर। लगातार बाढ़त कोरोना के ग्राफ ले एक बार फेर शासन प्रशासन सतर्क हो गे हे। एक कति जिहां हर रोज कोरोना संक्रमित मन के संख्या म बढ़ोतरी होथे, तो उहें दूसर कति स्थिति ल देखत वैक्सीनेशन के प्रक्रिया घलोक बढ़ा देहे गए हे। तिल्दा नेवरा के शहरी अउ ग्रामीण क्षेत्र म रोज कोरोना के नवा नवा मरीज मिलत हे, जेकर कारण अब एकर बचाव के उपाय घलो तेज कर देहे गए हे। शासन प्रशासन के निर्देशानुसार 1 अप्रैल ले 45 बछर ले जादा उमर वाला मन के कोरोना टीकाकरण करे जात हे। तिल्दा ब्लॉक के कुल 25 शासकीय स्वास्थ्य केंद्र मन म ए दिन वैक्सीन लगाए जात हे। ग्रामीण मन घलो भारी संख्या म उत्साह के संग टीका लगवाए बर इहां पहुंचत हे। इही सब स्थिति के जायजा लेहे बर आप मन देखो कि हमर न्यूज़ 36 के टीम जब वहां पहुंचिस, त लोगन मन ले बातचीत करके का जानकारी हासिल करिस। कोरोना के ग्राफ बढ़त हे, ओकर से लेकर शहरी और ग्रामीण क्षेत्र में शासन प्रशासन भी मुस्तैद हो चुके हे और ग्रामीण से लेकर शहरी क्षेत्र में तरह तरह के लोगन मन ला जागरूक करके कोरोना ले बचे बर उपाय बताया जाथे। एक कोती जहां लगातार कोरोना के केस बढ़त हे, तो वहीं दूसरी तरफ वैक्सीनेशन के जो टीका लगाए के जो चरण हे, वो भी लगातार बढ़त जाथे। और ओला कहना चाहिए, पहली से जो रफ्तार रहिस हे टीका लगाए के, दोगुना कर दे गए हे। तो कोरोना के दूसरा लहर ला देखत शासन प्रशासन स्तर ले पूरा तैयारी करे जाथे। ग्रामीण क्षेत्र मन में भी टीका लगवाए बर ग्रामीण मन में खासा उत्साह दिखा जाथे। महिला पुरुष 45 से उम्र पार वाले मन पहुंचत हे और टीका लगवावत हे। वर्तमान समय में जानकारी के मुताबिक तिल्दा विकासखंड के कुल 25 शासकीय स्वास्थ्य केंद्र में ये दिनों टीका लगाए के जो कार्य हे करे जाथे। अभी हमन ह मड़ही स्वास्थ्य केंद्र में स्थिति के जायजा ले बर पहुंचे हन। यहाँ जानबो, गोठ बात करबो, यहाँ के जो टीका लगवाए चुके यहाँ के प्रभारी, ग्रामीण स्तर में का का व्यवस्था करे गे आज के कार्यक्रम लेके, टीका जो शिविर लगे हे ओला लेके हमन चर्चा करबो। हमारे बीच में कुछ लोगन मन हे, ग्रामीण मन, जिन अभी टीका लगवाइस हे, तो टीका लगवाए के बाद ओमन ला कैसे लागत हे, का महसूस होवत हे, हमन जानबो कि टीका भी लगवाओ, कैसे लागत हे हमन ला। टीका लगाने के बाद तो मुझको कोई खास परेशानी नहीं लग रहा है, और बल्कि मैं बहुत खुश हूँ। और यहाँ के जो लोग हैं, वो बढ़ चढ़ कर इसमें भाग ले रहे हैं, इससे जागरूकता प्रदर्शित हो रही है। और मुझको लगता है इसका कोई साइड इफेक्ट तो अभी तक, मैं लगभग 45 मिनट हो गए मेरे को टीका लगाए हुए, अभी तक कोई दुष्प्रभाव मुझको महसूस नहीं हुआ। जी, कोरोना आप टीका लगवाए, उसके बाद आप यहाँ पे प्रभारी हो, आपको क्या क्या सावधानी बरतने के लिए सुझाव दिया गया? हाँ, सबसे पहले सावधानी के लिए बताया गया कि जहाँ पर टीका लगा है उसको रगड़ना नहीं है, ना ही सेकाई करना है। और पैरासीटामोल की चार टेबलेट दी गई है और सुबह शाम खाने के लिए। और यदि बुखार आ जाता है तो घबराने की जरूरत नहीं है, ऐसा हमको संकेत मिला है। अभी आप मन टीका लगवा, आप मन ला कैसे लागत हे अभी टीका लगवाए के बाद, कैसे महसूस होवत हे? हमरा टीका लगवाए के बाद मैंने 5 मिनट गर्मी लगी, ओकर बाद में एकदम आराम। अभी ठीक लागत, बढ़िया? अभी ठीक लागत। हमारे बीच में यहाँ के ग्राम पंचायत के सरपंच भी हे, जेन आज के जो टीका शिविर लगे हे, ओला लेके खासा पंचायत स्तर से तैयारी करे हे। ओकरो से जानबो कि ग्रामीण स्तर में, पंचायत स्तर में जो शिविर लेके का का विशेष तैयारी हे, का का विशेष तैयारी यहाँ पर शिविर लेके करे जात हे। हमारे ग्राम पंचायत मड़ही में हर चीज़ की व्यवस्था है, पानी की व्यवस्था है, विद्युत की व्यवस्था है, कुर्सी आदि सब की व्यवस्था है। और जहाँ तक हो सके हम अपन ग्रामीण ला कहत हन कि घर घर जाके, घर घर से लाओ, अधिकारी मन ला आदेश हे कि घर घर से जाके पकड़ के लाओ, इंजेक्शन लगवाओ और अपन सुरक्षा के कारण दूसरों की सुरक्षा ला देखो। ये हम अपन विचार रखते हैं। और हम स्वयं 2 दिन पहले टीकाकरण करा चुके हैं, हम लोग कोई प्रकार की कष्ट नहीं। बिल्कुल, गांव-गांव में अभी कोतवाल द्वारा मुनादी करे जात हे कि लोगन मन ला प्रेरित करे जात हे कि अधिक से अधिक संख्या में आवा, जिन एकर कोरोना लगाए के जिन जिन श्रेणी में पात्र हे, ओमन ला खासकर अपील करे जात हे ग्रामीण स्तर में कि बिल्कुल आवा और कोरोना के टीका लगवा के कोरोना मुक्त भारत बनाए बर अपन योगदान देवा। हमारे बीच में अभी यहाँ स्वास्थ्य केंद्र के प्रभारी भी हे, जिकर मार्गदर्शन में यहाँ कोरोना के टीका लगाया जात हे, ओकर से जानबो कि का का विशेष तैयारी करत हे, का का सावधानी बरत के आज जो टीका शिविर लगे हे, ओला संचालित करत हे, का का विशेष तैयारी कर रहे हे हॉस्पिटल के तरफ से? यहाँ से हम स्वास्थ्य विभाग की तरफ से स्टाफ के, और जो इंजेक्शन लगना है, इंजेक्शन पूरा मतलब वैक्सीन मिले हुए है। बाहर से स्टाफ हमन ला दे गए है लगाए बर पब्लिक ला, और हमर तरफ से बीपी, के ऑक्सीमीटर वगैरह है, सब जांच होवत है। हमन बीपी देखत हन, बकायदा मेंटेन करके ओमन ला लगात हन, और सब झन ला रिलैक्स करात हन कि सब लगा, और लगाए बर सब झन ला प्रेरित भी करें। अभी फिलहाल कतेक दिन और चल सकत हे शिविर अभी आज? हाँ, 1 तारीख से स्टार्ट हुआ है यहाँ पे हमारे, 1 अप्रैल से, और उसके बाद में यहाँ के 500 टारगेट थे मरही के, वो 4-5 दिन में करना है कवर, ऐसे बोले गए। बिल्कुल, शहर से लेकर गांव दोनों ओर कहना चाहिए कोरोना जो बाढ़त संख्या वाला लेके खास मुस्तैद हो चुके हैं। अभी शहर का बात करबो तिल्दा नेवरा के, त तिल्दा नेवरा पुलिस द्वारा भी रात में नाइट कर्फ्यू के जानकारी लोगन मन ला देवत हे। अगर बात करबो हमन हा प्रशासनिक स्तर में हमर स्वास्थ्य केंद्र के, तो तिल्दा बीएमओ डॉक्टर आशीष सिन्हा द्वारा भी बार बार लोगन मन से अपील करे जाथे कि सावधानी बरतव और जिन जिन पात्र ह ओमन आके कोरोना के टीका लगवावा। कल ही परसों अपन तिल्दा तहसीलदार द्वारा भी जनपद स्तर में बैठक आयोजित कर वहाँ के ग्रामीण और व्यापारी मन से चर्चा करे गिस, कोरोना लेके बचाव लेके वहाँ पे सख्त हिदायत दे गिस कि परिवार सहित जेन 45 उम्र से पार हो, ओमन बिल्कुल टीका लगवावा और प्रमाण पत्र है, ओला दुकान में रखा। बुधवार से भी चेकिंग करे जाही और जेन जेन एमा लापरवाही बरतही, ओकर ऊपर प्रशासनिक कार्रवाई भी करे जाही। तो कुल मिला के भी देखबो तो कोरोना के ग्राफ जो बढ़त हे, ओकर से लोगन तो दहशत में है ही, साथ ही साथ जो वैक्सीनेशन के प्रक्रिया है, ओला भी बढ़ा दे गए है और लोगन मन भी एमा बढ़ चढ़ के हिस्सा लेके कोरोना के टीका लगवावत है। कैमरामैन विजन के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।